एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में सोनाली दत्ता। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ जे दफा 370 जम्मू कश्मीर दे विकास च बड़ी बड्डी रुकावट ही ते इसी हटाए जाने कन्नै जम्मू कश्मीर दा भारत कन्नै पूरे विलय यकीनी बनेआ ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें किश्तवाड़ च इक डिजिटल फिल्म थिएटर दा अज्ज उद्घाटन कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा मिस्र दा द'ऊं दिनें दा दौरा कल्लै थमां शुरू होग। सुरक्षा बलें कुपवाड़ा च कब्जा रेखा कश चार आतंकवादियें गी ढेर करियै घुसपैठ दी इक कोशश गी नाकाम बनाई दित्ता। हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ ऐ जे दफा 370 जम्मू कश्मीर दे विकास दी बत्तै च इक बड़ी बड्डी रुकावट ही ते इसी हटाए जाने कन्नै जम्मू कश्मीर दा भारत कन्नै पूरा विलय ते कन्नै खित्ते च बेजोड़ विकास यकीनी बनी सकेआ ऐ। उनें आखेआ जे एह्दे कन्नै श्यामा प्रसाद मुखर्जी ते पंडित प्रेमनाथ डोगरा हुंदा सुपना बी पूरा होई गेआ ऐ। त्रिकुटा नगर जम्मू आह्ले बीजेपी हैडक्वार्टर च श्यामा प्रसाद मुखर्जी होरें गी श्रद्धांजलि अर्पित करने परैन्त जम्मू दे भगवती नगर च अज्ज इक रैली दरान भाशन दिंदे होई शाह होरें आखेआ। श्यामा प्रसाद मुखर्जी और डॉक्टर पंडित प्रेमनाथ डोगरा, ये दोनों ने हमारे जम्मू कश्मीर को भारत माता का मुकुटमणि बनाने के लिए जो योगदान दिया है, इसके लिए न केवल जम्मू कश्मीर, पूरा देश ये दोनों महामानवों के हमेशा के लिए ऋणी रहेगा, उनके ऋण का स्वीकार करती है। मित्रों, आज कई सरकारी कार्यक्रमों के लिए आज मैं यहाँ आया हूँ, तब उनें गलाया जे एनडीए सरकार दे पिछले 9 ब'रें दरान आतंकवादी गतिविधियें च 70 फीसद दी कमी आई ऐ। उनें आखेआ जे घाटी च हून बंद हड़ताल ते पत्थरबाजी दियां घटनां पराने समें दी गल्ल होई गेदियां न ते अज्ज नौजवानें दे हत्थें च लैपटाप न ते ओह् अपना भविक्ख संवारने च लग्गे दे न। गृहमंत्री होरें आखेआ जे 28,000 नौजवानें गी सरकारी नौकरियां दित्तियां गेइयां न ते 70,000 शा मते नौजवान सरकार दियें बक्ख-बक्ख स्वरोजगार योजनाएं दे राहें अपनी रोजी-रुट्टी कमा करदे न। उनें गलाया जे उद्योगें गी 28,400 करोड़ रपें दा औद्योगिक पैकेज थ्होए दा ऐ ते कन्नै सैलसफा, दस्तकारियें ते होरनें खेतरें च आन्नी गेदी नीतियें करी खित्ते च बड़ी मती रास पूंजी आई ऐ। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर सैलसफा दे खेतर च बेमिसाल तरक्की दिक्खा करदा ऐ ते पिछले ब'रे 1 करोड़ 88 लक्ख शा मते सैलानी जम्मू कश्मीर आए न। उनें इब्बी आखेआ जे आयुष्मान मिशन दे तैह्त जम्मू कश्मीर च 97 लक्ख गोल्डन कार्ड जारी कीते जाई चुके दे न। गृहमंत्री होरें अज्ज वर्चुअल तरीके कन्नै केईं सारे विकास प्रोजेक्टें दा उद्घाटन कीता ते सांबा च सैंट्रल फोरेंसिक लैबार्टरी दा नींह पत्थर बी रक्खेआ। बरोधी पार्टियें पर जबानी हमला करदे होई शाह होरें आखेआ जे बीजेपी अगले संसदी चुनाएं च 300 कोला मतियां सीटां जित्तियै इक बारी फ्ही सत्ता पर काबज होग। गृहमंत्री अमित शाह होरें अज्ज जम्मू च स्थित श्री तिरुपति बालाजी मंदरै च मत्था टेकेआ। गृहमंत्री हुंदे इस दौरे लेई तिरुपति बालाजी मंदर ते एह्दे आले-दुआले सुरक्षा दे सख्त बंदोबस्त कीते गेदे हे। गृहमंत्री होर अज्ज जम्मू कश्मीर दे द'ऊं दिनें दे दौरे पर बडलै जम्मू पुज्जे। जम्मू ब्हाई अड्डे पर लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा ते केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें उंदा स्वागत कीता। गृहमंत्री अमित शाह होरें अज्ज त्रिकुटा नगर जम्मू आह्ले बीजेपी हैडक्वार्टर च भारती जनसंघ दे संस्थापक डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी होरें गी उंदे शहीदी दिवस पर श्रद्धांजलि अर्पित कीती। इस मौके बीजेपी दे केईं सीनियर नेता बी गृहमंत्री हुंदे कन्नै हे। गृहमंत्री अमित शाह होर अज्ज जम्मू संभाग दा अपना दौरा पूरा करियै अज्ज दपैह्री मगरा श्रीनगर पुज्जी गे। इस मौके लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा, केंद्री गृह सचिव अजय भल्ला ते आईबी दे डायरेक्टर तपन ढेका होर बी उंदे कन्नै हे। श्रीनगर ब्हाई अड्डे थमां शाह होर राजभवन लेई रवाना होए, जित्थें उंदा केईं सार्वजनिक डेलीगेशनें ते सियासी धड़ें कन्नै मिलने दा कार्यक्रम ऐ। एह्दे परैन्त ओह् डल झील दे कंढे वितस्ता महोत्सव च बी हिस्सा लैङन। एह्दे परैन्त राजभवन जाइयै ओह् सुरक्षा जायजा बैठक दी सांझे तौरा पर प्रधानता करङन। इस बैठक च सिविल, पुलस, नीम फौजी बलें ते खुफिया एजेंसियें दे बड्डे ऐह्लकार शामल होङन। गृहमंत्री होर श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई कीते गेदे सुरक्षा बंदोबस्तें दी बी समीक्षा करङन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज किश्तवाड़ च डिजिटल फिल्म थिएटर दा उद्घाटन कीता। सिन्हा होरें किश्तवाड़ च फिल्म संस्कृति दे परतियै वापस औने पर किश्तवाड़ दे लोकें, जिला प्रशासन ते होरनें सरबंधत धड़ें गी मुबारकबाद दित्ती। एलजी होरें आखेआ जे जम्मू कश्मीर अमृत काल दे इस समें च रमानदारी ते विकास दे इक नमें युग दा गवाह बना करदा ऐ ते किश्तवाड़ च तकरीबन त्र'ऊं द्हाकें परैन्त फिल्म थिएटर खु'ल्लना विकास दी तांघ आह्ले समाज गी दर्शांदा ऐ। उनें आखेआ जे सिनेमा छड़ा मनोरंजन दा गै नेईं, सगुआं संस्कृति दा बी इक अहम हिस्सा ऐ। उनें इब्बी आखेआ जे किश्तवाड़ च फिल्में सरबंधी सैलसफा आह्ली खरी मती समर्थ मौजूद ऐ। उ'नें आखेआ जे जुलाई म्हीने त्रै होर सिनेमा हाल खोले जाङन। उ'नें लोकें गी अपील कीती जे ओह् श्री अमरनाथ जी दी यात्रा गी कामयाब बनाने च अपना सैह्योग देन। उ'नें आखेआ, मानता हूं कि किसी भी विकसित एवं आकांक्षी समाज में प्रतीकों का बहुत महत्व होता है। सिनेमा सिर्फ समाज की व्यवस्था, उसकी संस्कृति का दर्पण एवं प्रतीक नहीं है, बल्कि वो नागरिकों के विकास का भी एक इंटीग्रल हिस्सा है। सिनेमा हमारे आसपास बदलावों और सपनों का भी प्रतिबिंब है। 30 साल बाद किश्तवाड़ में सिनेमा स्क्रीनिंग की शुरू हो रही परंपरा को मैं मात्र मनोरंजन के रूप में नहीं देख रहा हूं, बल्कि मैं मानता हूं कि इसमें 21वीं सदी में हो रहे बदलाव, उसके लाभ से अवाम की जुड़ने की ललक और उसकी आकांक्षा भी शामिल है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कल्लै थमां शुरू होआ करदे मिस्र दे द'ऊं दिनें दे दौरे दरान कायरो च 11मीं सदी दी अल हाकिम मसीत जाने दा कार्यक्रम ऐ। प्रधानमंत्री होर इस ऐतिहासिक मसीतै च तकरीबन अद्धा घैंटा गुजारङन। प्रधानमंत्री होर 24 ते 25 जून गी मिस्र दे द'ऊं दिनें दे सरकारी दौरे पर होङन। इस दरान ओह् पैह्ले विश्व युद्ध दरान मिस्र लेई लड़ाई दरान सर्वोच्च बलिदान देने आह्ले भारती जवानें गी श्रद्धांजलि बी अर्पित करङन। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै सोनाली दत्ता, पर ओह्दे कोला पैह्ले इक सनेहा। दो दोस्त, R और G, एक साथ पले बढ़े, एक साथ एक ही कॉलेज में पढ़े, लेकिन R का जीवन आज है खुशहाल और G का जीना हुआ बेहाल, क्योंकि जब ड्रग्स के मोह ने रोका था उनको, G ने कहा था यस और R ने कहा था नो। ये नशे की लत है ऐसी जो कर देती जिंदगी नर्क जैसी। नशा चाहे जैसा हो, होता है बेकार। नशे की लत को छोड़ ना यार। 26 जून, International Day Against Drug Abuse के अवसर पर आएं, शपथ लें कि हम खुद को और अपनों को इस जहर से दूर रखेंगे। Say no to drugs. Drug से छुटकारा पाना चाहते हैं तो national drug de addiction number 14446 या टेली मानस नंबर 14416 पर बिना देर किए आज ही कॉल करें। Department of Social Welfare, Jammu द्वारा जनहित में जारी। पाकिस्तान दे नजैज कब्जे आह्ले कश्मीर थमां घुसपैठ दी कोशश करा करदे चार आतंकवादियें गी अज्ज सुरक्षा बलें कुपवाड़ा जिले दे माछिल सैक्टर च मारी मुकाया। कश्मीर जोन पुलस पासेआ इक बारै कीते गेदे इक ट्वीट च दस्सेआ गेआ जे पुलस ते फौज दे इक सांझे अभियान दरान इ'नें आतंकवादियें दा सफाया कीता गेआ ऐ। हासल जानकारी मुजब, फौज ते जम्मू कश्मीर पुलसै कुपवाड़ा जिले दे माछिल सैक्टर हेठ पौंदे काला जंगल इलाके च चार आतंकवादियें गी मारी मुकाया। एह्दे शा पैह्ले जंदी 16 जून गी कुपवाड़ा जिले च कब्जा रेखा दे नेड़े जुमा गुंड इलाके च सुरक्षा बलें पंज विदेशी आतंकवादियें दा सफाया कीता हा। स्टेट इन्वेस्टिगेशन यूनिट, एसआईयू, शोपियां आसेआ बिजबिहाड़ा च लश्कर-ए-तोयबा गुट दे आतंकवादी दे इक मददगार दे घरै गी अटैच कीता गेआ ऐ। एसआईयू आसेआ जारी इक बयान च आखेआ गेआ जे आतंकवादियें दे मददगारें खलाफ अपनी कार्रवाई गी जारी रखदे होई उ'नें एसआईयू शोपियां ने अनंतनाग जिले दे बिजबिहाड़ा दे शुभनपोरा इलाके च आतंकवादियें दे इक मददगार गी घरै गी अटैच कीता ऐ। जांच दे दरान एह् गल्ल सामनै आई ऐ जे अब्दुल रहमान नांऽ दे व्यक्ति दा घर लश्कर-ए-तोयबा दे आतंकवादियें आसेआ इस्तेमाल कीता गेआ ऐ। एह्दे परैंत एसआईयू आसेआ गैर कनूनी गतिविधि दे रोकथाम सरबंधी कनून तैह्त इस संपत्ति गी अटैच करने दी प्रक्रिया शुरू कीती गेई ऐ। एसआईयू ने अपने बयान राहें इस बारी फ्ही लोकें गी अपील कीती ऐ जे ओह् आतंकवादियें जां उंदे मददगारें गी कुसै किस्मै दी मदाद उपलब्ध नेईं करोआन। किश्तवाड़ जिले दे दूर-दराज दे इलाके छात्रू च अज्ज इक घरै गी इन्नी जबरदस्त अग्ग लग्गी जेह्दे कन्नै ओह् सुआह् होई गेआ। सेना दे नौजवानें ते उत्थूं दे मकामी लोकें उसी बुझाने आस्तै केई चिरै तोड़ी बड़ी गै कोशश कीती, पर ओह् घर जलियै राख होई गेआ। खुशकिस्मती एह् रेही जे कुसै बी माह्नुए दी मौत दी कोई खबर नेईं ऐ, हालांकि अग्ग लग्गने दी वजह दा पता लग्गी जाई चुके दा ऐ। पुंछ दे जिला विकास कमिशनर यासीन एम चौधरी होरें अज्ज जिला अफसरें श्री दशनामी अखाड़ा मंदर पुंछ ते तहसील मंडी च बुड्ढा अमरनाथ मंदर दे प्रबंधन समिति दे प्रतिनिधियें ते कन्नै बाकी प्रमुख नागरिकें कन्नै इक सालाना होने आह्ली बुड्ढा अमरनाथ यात्रा राहें त्यारियें आस्तै बैठक कीती। यात्रियें गी पर्याप्त ते आरामदायक आवास व्यवस्था देने आस्तै तफसील च गल्लबात होई, की जे इस ब'रै जुलाई कोला लेइयै बड्डी तादाद च यात्रुएं दे आने दी मेद ऐ। इस बैठक च यात्रुएं दी सुरक्षा, पानी दी सप्लाई, स्वच्छता, गड्डियें दी पार्किंग जनेही बाकी व्यवस्थाएं बारै बी तफसील च गल्लबात कीती गेई। उ'नें छड़ी मुबारक दे पुज्जने पर पुंछ दा लेइयै बुड्ढे अमरनाथ तोड़ी लग्गने आह्ली ट्रैफिक दे नियमन बारै बी गल्लबात कीती। बच्चें गी बेहतर शिक्षा प्रदान करने आस्तै सीआरपीएफ ने गौरमेंट मिडल स्कूल जखैनी दे 137 बटालियन कैंपस उधमपुर च इक म्हीने दा सिखलाई विकास आस्तै कोर्स शुरू कीता। सीआरपीएफ दी 137 बटालियन दे कमांडेंट रमेश कुमार होरें बाकी अफसरें कन्नै मिलियै इस प्रोग्राम दा उद्घाटन कीता। इस बारै होर जानकारी देआ दे न साढ़े उधमपुर संवाददाता। इस कौशल विकास कोर्स च कुल 25 विद्यार्थी कंप्यूटर दा ज्ञान सिखङन। उद्घाटन सत्र दौरान विद्यार्थियें भारती सेना दे प्रति इस उदात्त पैह्लकदमी दे कोर्स दे राहें उ'नेंगी कंप्यूटर ज्ञान हासल कराने दा मौका देने लेई आभार जताया। उधमपुर थमां अचिन दुबे। शक्ति ते दृढ़ संकल्प दे उल्लेखनीय प्रदर्शन कन्नै उधमपुर जिले दी इक नौजवान हुनरमंद महिला ने राश्ट्री पावर लिफ्टिंग चैंपियनशिप च अपनी पहचान बनाई, जेह्ड़ी हाल च झारखंड दे रांची च होई। उधमपुर दी 22 साल दी रिया महाजन होरें राश्ट्र सब जूनियर ते जूनियर क्लासिक कैटेगरी च दो ब्रोंज मैडल जित्ते, जेह्दे कन्नै ओह् मुल्खै भरै च चौथे थाह्र उप्पर आइयां। इस बारै होर जानकारी देआ दे न साढ़े उधमपुर संवाददाता। उंदी उत्कृष्ट उपलब्धियें ने ना सिर्फ उ'नेंगी ध्यान दा केंद्र बनाई दित्ता ऐ, बल्कि पूरे देश दी कुड़ियें लेई, खासकर जम्मू कश्मीर दी कुड़ियें लेई ओह् प्रेरणा दा स्रोत बनी गेई न। उंदी सफलता दे बारे च पुच्छे जाने पर रिया महाजन होरें अपने कोच, परिवार ते प्रशंसकें दा आभार जताया, जि'नेंगी उ'नें पूरा सफर च साथ दित्ता। ओह् दृढ़ता दे म्हत्तव उप्पर जोर दिंदियां न ते युवा कुड़ियें गी बिना कुसै डर दे अपने सपने दा पालन करने लेई प्रोत्साहित करदियां न। डोगरी खबरें लेई उधमपुर थमां अचिन दुबे। अखीरै च खास-खास खबरां इक बारी फ्ही। केंद्री गृहमंत्री अमित शाह होरें आखेआ जे दफा 370 जम्मू कश्मीर दे विकास च बड़ी बड्डी रुकावट ही ते इसी हटाए जाने कन्नै जम्मू कश्मीर दा भारत कन्नै पूरा विलय यकीनी बनेआ ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें किश्तवाड़ च इक डिजिटल फिल्म थियेटर दा अज्ज उद्घाटन कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा मिस्र दा द'ऊं दिनें दा दौरा कल्लै थमां शुरू होग ते सुरक्षाबलें कुपवाड़ा च कब्जा रेखा कश चार आतंकवादिएं गी ढेर करियै घुसपैठ दी इक बड्डी कोशश गी नाकाम बनाई दित्ता ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।